Presented by Radhe Films. Music by Rishi Raj RRT. देवरा बाबूर मोर बलम बाटे करिया तन कोना चित पर चढ़े कोढ़िया देवरा बाबूर मोर बलम बाटे करिया तन कोना चित पर चढ़े कोढ़िया मारे खातिर बाह में जपड़ लिया है देवरे से परत में भट्टार सफीरे पकड़ लिया है देवरे से परत में भट्टार सफीरे पकड़ लिया है Presented by Radhe Films. देखते भड़क गईनी हम का होई ऐसन बोला हाँ देखते भड़क गईनी हम का होई ऐसन बोला करिया भातार बाबे करिया होई लइका एही से मिलल कईनी को इहे बात मोरा पिया के पढ़ लिया है देवरे से परत में भट्टार सफीरे पकड़ लिया है देवरे से करत में भट्टार सफीरे पकड़ लिया है Recording by RRT Digital Recording Studio, Chharagarh. Presented by Radhe Films. अजय से मिले के आ दिल में गइल हमरा अजय से मिले के आ दिल में गइल हमरा रात दिन सट के काम होके डट के जवानी बना दिहले पा सखी असत चंदेश्वर रगड़ दिया है देवरे से परत में भट्टार सखी रे पकड़ लिया है देवरे से परत में भट्टार सखी रे पकड़ लिया है Presented by Radhe Films.